नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त टांडो जान मोहम्मद मां खबर ॾींदा। टांडो जान मोहम्मद लॻ 25,000 मोरी वेझो ॻोठ सवाई कोली खे नयो स्कूल मिलियो। 60 खां वधीक ॿारनि जो मुस्तक़बिल दाअ ते उते जे रहवासी कांजी कोली ॿारनि खे रोलंदो ॾिसी इन्हनि ते रहम काई। घर में बिना मुआवज़े ॿारनि खे पढ़ाए रहियो आहे। फर्नीचर न हुजण करे मासूम ॿार पट ते वेही तइलीम पिराए रहिया आहिनि। चूंडियल नुमाइंदनि खे रहम न आयो। सिंध गवर्नमेंट जो तइलीम आम करण जा ऐलान कूड़ा साबित। ॿारनि खे पढ़ाईंदड़ कांजी कोली अवामी न्यूज़ के बुधायो त असांजो ॻोठ सवाई कोली तमाम घणो क़दीमी ॻोठ है। असां सदाई पीपी के वोट ॾींदा पिया अचूं, पर अॼु ताईं वोट वठण खां सवाइ असां वटि न को MPA न MNA न ई को गवर्नमेंट जो नुमाइंदो लड़ी आयो आहे। ॿियो कुछ असांखे नथो खपे, सिर्फ़ हिकु स्कूल ॾेई असां जे मासूम ॿारनि जो मुस्तक़बिल संवारियो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।